सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाराष्ट्र और झारखंड में दूसर का चरण के चुनाव आज हो रहा है। अधिवेशन भवन पटना में 1,14,138 विशिष्ट शिक्षक के आज दिल जाए नियुक्ति पत्र। शीतकालीन सत्र के बाद बिहार सरकार निकालत महिला संवाद यात्रा। भारत के यात्रा पर आ सकत हन रूसी राष्ट्रपति पुतिन। देश भर में पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी के 107वीं जयंती धूमधाम से मनावल गई। बिहार में शिक्षक के तबादला पर हाई कोर्ट लगा दिलक रोक। स्पेस एक्स इसरो के सैटेलाइट के सफलतापूर्वक कैलक लॉन्च। भाजपा के महामंत्री विनोद तावड़े पर पैसा बांटे के आरोप में मुकदमा दर्ज। जी 20 सम्मेलन में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ब्रिटेन से भगोड़ा विजय माल्या आउ नीरव मोदी के प्रत्यार्पण के बाद कहलन। यूक्रेन रूस पर दागल छः गो लम्हर दूरी वाला मिसाइल जे ओकरा अमेरिका से भेटाइल हल। रूस पर परमाणु हथियार के इस्तेमाल करे के नीति में कैलक है बदलाव। गया जी में सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल बन के एकदम से मेडिकल कॉलेज में तैयार है। अगला महीना से इमें इलाज भी शुरू हो जाए। गया जिला में 4 दिन में खरीदायल 83.32 टन धान। वजीरगंज फतेहपुर सड़क मार्ग पर कंचनपुर गांव में दो गो मोटरसाइकिल अपने में भिड़ गेल, जेकरा में दो आदमी के मौत हो गेल तब तीन आदमी हो गए घायल। गया केंद्रीय विश्वविद्यालय के अनुज लुगुन के भेटायत केदारनाथ सिंह युवा कविता सम्मान। और अब कुछ खेल के समाचार। महिला एशियाई चैंपियन ट्रॉफी के सेमीफाइनल में भारत जापान के 3-0 से हरा के फाइनल में जगह बनेला। आज फाइनल में भारत के मुकाबला चीन से होए। शेफाली वर्मा के वनडे टीम से कर देवल गेल बाहरे। शाहिद आलम पाकिस्तानी टीम के बल्लेबाजी कोच नियुक्त कैल गेलन है। चली चली, एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।